कि जब वो शहर का पठान किरणमयी के यहां से वो पटका और कटार दूती के द्वारा मंगवा करके बादशाह के दरबार में पहुंच जाता है और जाकर के बादशाह को फेंटा और कटार दिखा दिए और बता दिया कि मैंने किरणमयी का सत डिगा दिया है, किरणमयी पतिव्रता नहीं है। सज्जनों, शेर खान का दिल बड़ा राजी हो रहा है। पृथ्वी सिंह को बुलाया गया और पृथ्वी सिंह को बुला करके बताया कि पृथ्वी सिंह, तू ये कहता था कि मेरे घर में किरणमयी है, वो एक पतिव्रता स्त्री है, वो कहां की पतिव्रता है, कैसी पतिव्रता है? ये देख, शेर खान जिसके पास 15 दिन रह करके आया है, मजे लूट करके आया है, जिसके पास से ये पटका और कटार लेकर के आया है। सज्जनों, पृथ्वी सिंह को विश्वास नहीं हुआ, कहने लगा कि पटका कटार तो एक जैसे होया करें, किसी और के भी हो सकते हैं, लेकिन कोई ऐसा सबूत हो कि जिससे मेरे विश्वास हो कि हाँ, तुमने किरणमयी का सत डिगाया है। शेर खान ने फिर आगे बढ़ करके कहा कि ये तो पटका और कटार, और अगर तुझे अब भी विश्वास नहीं होता हो तो किरणमयी की बाईं जांघ पर तिल का निशान। सज्जनों, जैसे तिल का निशान सुन्या, पृथ्वी सिंह को आसमान डोलता हुआ, पृथ्वी घूमती हुई नजर आई और चक्कर खा करके दरबार में गिर पड़ा। सज्जनों, बादशाह सलामत ने पृथ्वी सिंह को कह दिया कि पृथ्वी सिंह, तुम्हें सजाए फांसी। पृथ्वी सिंह ने कहा कि मंजूर है। बादशाह सलामत ने कहा कि तुम्हारी कोई अंतिम इच्छा? कि हाँ, मेरी अंतिम इच्छा है, मैं अपनी जन्मभूमि के दर्शन करना चाहता हूं एक बार। सज्जनों, पृथ्वी सिंह को छुट्टी दे दी गई कि जाओ, अपनी जन्मभूमि के दर्शन करके आओ। सज्जनों, पृथ्वी सिंह बादशाह के दरबार से अपने घर की ओर आता है और इस बात की खबर किरणमयी को लग जाती है। किरणमयी ने पृथ्वी सिंह के आने की खबर को सुनकर के आरती का थाल सजाया और दरवाजे पर खड़ी हो गई कि आज बड़े दिनों के बाद मेरे प्राणनाथ आ रहे, आरती करूंगी। मेहरबानों, जैसे पृथ्वी सिंह आया दरवाजे पर, किरणमयी के हाथों में थाल देखा, आगे को बढ़ा। किरणमयी आगे की ओर आरती करने के लिए बढ़ी तो किरणमयी के आरती के थाल में ठोकर मारता है। और किस तरह से वो किरणमयी कहती है और किस तरह से वो पृथ्वी सिंह कहता है, बाकी हवाला रागनी के माध्यम से रहेगा। आइए पिया जी, आपका स्वागत है, लेकिन मैं आपसे एक बात पूछना चाहती हूँ। हाँ। कि ऐसी मुझसे कौन सी गलती हो गई जिसके कारण आज आपने मेरा ये आरता का थाल ठुकराया है? बताइए पिया जी, बताइए मुझे। गलती तूने बहुत बड़ी गलती नहीं, बल्कि बहुत बड़ा गलता किया है। ऐसा कौन सा गलता किया? स्वागत करने का, स्वागत करना है तो अपने उस यार का कर, अपने उस दिलदार का कर, अपने उस महबूब का कर जो स्वागत के काबिल है। आप किसकी बात कर रहे हो पिया जी? मेरी तो कुछ समझ में नहीं आ रहा। जो भी कहना चाहते हो साफ साफ खोल के बताइए। तेरी समझ में नहीं आ रहा? नहीं आ रहा। तेरी पिया जी। समझ में बिल्कुल आ रहा है, बिल्कुल मेरी बात को बखूबी से समझ रही होगी कि मैं क्या कह रहा हूँ। नहीं पिया जी। समझदार के लिए इशारा काफी होता है। मैं नहीं समझ पा रही हूँ कि आप कहना क्या चाहते हो और क्या कह रहे हो। मैं कहना ये चाह रहा हूँ कि आरता करना है, स्वागत करना है, तो अपने दिलदार का करो, अपने यार का करो, अपने महबूब का करो। कौन महबूब, कौन दिलदार, कौन यार पिया जी? मेरे तो सब कुछ आप ही हो। अच्छा? और आपका ही मैं आरता कर रही हूँ। नहीं, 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 मैं नहीं हूँ। और आज आपने मुझे अपना आरता नहीं करने दिया, आपने मेरा आरता का थाल ठुकरा दिया। बताइए मुझे, कौन सी गलती हुई मुझसे? सारी गलतियों का पता लग जाएगा कि जब ये पृथ्वी सिंह कल फांसी टूटेगा, जब सारा सारा पता लग जाएगा तुझे। अच्छा। कुछ कहना चाहेगी? बहुत कुछ कहना है। कहो अपनी बात। सुनिए। क्यों ठुकराया थाल पिया तेरी। हाँ। रोवे प्राणों प्यारी। अरे कर ले ना बदकार आरता, जिसते जोड़ी यारी। कर ले ना बदकार आरता, तन्ने जिसते जोड़ी यारी। अरे क्यों ठुकराया थाल पिया तेरी, क्यों ठुकराया थाल पिया तेरी, रोवे प्राणों प्यारी। ये कर ले ना बदकार आरता, क्या? तन्ने जिसते जोड़ी यारी। कर ले ना बदकार आरता, जिसते जोड़ी यारी। सत ते भरा शरीर मेरा, मत करो जबान गंदी। हर दरबारां में जाहिर होगी। क्या? किरणमयी छर चांदी। दरबारां में जाहिर होगी किरणमयी छर चांदी। कौन सा देख्या पाप पिया जो बोलण पे पाबंदी। और देख लिया सबूत तेरा उड़े सभा नहीं थी आंधी। देख लिया सबूत तेरा वहाँ सभा नहीं थी आंधी। मैं बोलूं हूँ मंदी मंदी, मैं बोलूं हूँ मंदी मंदी, तुम शोर करो सो भारी। शोर जगत में, शोर जगत में जब फैलेगा तब कर ले छत्रधारी। शोर जगत में जब फैले जब मर ले छत्रधारी। खोल हकीकत कहो पिया, मैं इब तक जाणी कोन्या। ना जाणी? नहीं जाणी। तो मैं जणा दूं? बताइए। जणा दूं? हर शेर खान ते, शेर खान ते पूछ लिए तू, इब छतराणी कोन्या। शेर खान ते पूछ लिए तू, इब छतराणी कोन्या। कौन शेर खां कड़े रहे, मन्ने बात पिछाणी कोन्या। कहीं डूब के मर जाती तन्ने पाया पाणी कोन्या। कहीं डूब के मर जाती तन्ने पाया पाणी कोन्या। धर्म डिगानी नारी कोन्या, धर्म डिगानी नारी कोन्या, लाखों कसम उठा री। झूठी कसमें, झूठी कसमें खा सकती है जग में वेश्या नारी। नहीं पिया जी। झूठी कसमें खा सकती है वेश्या करके ख्वारी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही। कि किसी ने सच कहा। क्या पिया जी? कि त्रिया चरित्र जाने ना कोए और खसम मार के ये सती होए। और किसी ने ये भी कहा क्या? कि बाण आळे की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ले, कि काला सर्प नहीं अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, इनके गुट्ठी पाछे मत पावे, चाहे किसी छांट के ब्याह ले। और सजनो, तिरिया अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। पिया जी। जो सुण्या करता वो बिल्कुल सच आ गया। क्या सच? मैं तो तुम्हें भगवान मान के पूजती हूँ, तुम ही सब कुछ हो मेरे, तुम्हारे बिना तो मैं एक पल भी नहीं रह पाती, और तुम कह रहे हो कि मैं किसी शेर खान से यारी कर रही हूँ। तुम्हारा सब कुछ है तो वो शेर खान है। मैं किसी शेर खान को नहीं जानती। तुम्हारा भगवान है तो शेर खान है। मैं किसी शेर खान को नहीं जानती पिया जी। तुम्हारा यार है तो शेर खान है, तुम्हारा महबूब है तो शेर खान है। मैंने कह दिया कि मैं किसी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। फिर आप बार बार शेर खान, शेर खान क्यों कह रहे हो? तू नहीं जानती? नहीं जानती। बिल्कुल नहीं जानती? नहीं जानती, नहीं पहचानती। तू सब कुछ जानती है और सब कुछ पहचानती है। नहीं पिया जी। मैं बता दूंगा कि तू कैसे जानती है और कैसे जानेगी। बताइए। कहे अपनी बात। रंडी के कागज पे साजन नाम लिखो मत मेरा। और मारवाड़ ते रे देख, मारवाड़ ते उजाड़ कर दिया रजपूती का डेरा। मारवाड़ ते उजाड़ कर दी रजपूतां का डेरा। पतिव्रता का नेम अटल, मैं नाम रटूठी तेरा। मेरी आंख्यां, मेरी आंख्यां आगे ते हट जा, इतना है धर्म भतेरा। नहीं पिया जी, नहीं। मेरी आंख्यां आगे ते हट जा, इतना है धर्म भतेरा। छतरापण का सिर सेहरा क्यों, छतरापण का सिर सेहरा क्यों तारो सो पलकारी। जहां शेर खां, जहां शेर खां सेज चढ़ा, वहां गई वीरता म्हारी। जहां शेर खां सेज चढ़ा, वहां गई वीरता म्हारी। दिल में मकाम कर दिया तेरी मोहब्बत ने, दिल में मकाम कर दिया। मैंने भी अपना दिल ये जा तेरे नाम कर दिया, तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया, तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया। और तू ये कहती है कि मैं शेर खां को नहीं जानती? हाँ पिया जी। तू कैसे नहीं जानती? मैंने आज तक कोई शेर खान नहीं देखा। तू अपने धर्म पर अटल है, तू पतिव्रता है, तू किसी शेर खान को नहीं जानती, तेरा कोई शेर खान यार नहीं। तो एक बात कहूं? कहिए पिया जी। अगर तू शेर खान को नहीं जानती, अगर तू शेर खान को नहीं जानती, तो मैं ड्यूटी पर जाने से पहले तुझे पटका और कटार दे के गया था, मेरे वो पटका और कटार ला के मुझे दे दे। आपके पटका और कटार आपको चाहिए? कहाँ है वो मेरे पटका और कटार? मैं बताती हूँ। अगर तेरे साथ कोई नहीं रहा और कोई तेरा यार नहीं, कोई तेरा दिलदार नहीं, कोई तेरा महबूब नहीं, किसी शेर खान को नहीं जानती, तो मेरे पटका और कटार दे दे, मैं विश्वास कर लूंगा कि तेरा कोई यार नहीं। मैं किसी शेर खान को नहीं जानती पिया जी, लेकिन आपकी पटका और कटार मैं बता सकती हूँ कहाँ है। कहाँ है? आपके जाने के बाद मेरे महलों में आपकी एक बुआ आई थी, आपकी पटका और कटार वो ही लेकर गई है मुझसे। आपकी बुआ। मेरी तो कोई हिंदुस्तान में बुआ ही नहीं है। सच पूछे तो मेरी बुआ नहीं, तेरा फूफा शेर खान था। नहीं पिया जी, मेरा भी दुनिया में कोई फूफा नहीं है, वो तुम्हारी बुआ थी। तेरा फूफा शेर खान था, शेर खान। वो अपने आप को थी। और पटका अर कटार लेके गया। गई। लेके गया। नहीं, मैं नहीं मानती इस बात को। और तेरी बाईं जांघ पर तिल का निशान भी देख करके वो गया। अच्छा। फिर तू ये कहती है कि मेरा कोई यार नहीं है। तो ये बात है पिया जी। हाँ। तो मेरी बात गौर से सुनिए। क्या सुनूं तेरी? मेरी बाईं जांघ का तिल का निशान वो देख के नहीं गया, वो देख के गई है। कौन? वो पुरुष नहीं था, वो स्त्री थी, वो भी आपकी बुआ थी। अच्छा। हाँ। मेरी कोई बुआ नहीं। आपकी बुआ ने मेरी नहाती हुई का बाईं जांघ का तिल का निशान देखा है पिया जी, और आपके पटका और कटारी भी वो ही लेकर गई है। मैं किसी शेर खान को नहीं जानती। अच्छा। अब भी कह रही हूँ। मेरे विश्वास नहीं होता। तेरे महलों में शेर खान आया, तेरी सेजों पर चढ़ा, तेरे साथ नहीं। मौज मस्ती की, नहीं पिया जी। कटार लेकर गया। नहीं पिया जी। बाईं जांघ पर तिल का निशान देख करके गया। नहीं। भरे दरबार में मेरी हंसी हुई। मैं नहीं मानती इन बातों को। और इसी बात के कारण तुझे, तू सारी बातों को मानेगी। जब तड़के जाकर के पृथ्वी सिंह फांसी पर टूटेगा, तो तुझे बेरा लग जाएगा कि किस कारण पृथ्वी सिंह फांसी पर टूटा। फांसी पे तो जब टूटोगे पिया जी, जब मैं आपको फांसी लगने दूंगी। अच्छा। तुम कहते हो मेरा यार, मेरा महबूब, मेरा दिलबर, वो शेर खान। शेर खान। नहीं, मेरे तो सब कुछ आप हो। और वो कैसे हो, सुनो भला। धूल उड़ाए ते साजन वो सूरज अटता कोन्या। राहु आगे देख, राहु आगे सूरज का के रंग पलटता कोन्या। राहु आगे सूरज का कदे रंग पलटता कोन्या। छोड़ रोवती चाल पड़े, मेरा हिरदा डटता कोन्या। कब तिरिया, देख कब तिरिया का ध्यान पलट जा, बेरा पटता कोन्या। कब तिरिया का ध्यान पलट जा, बेरा पटता कोन्या। छंद जैकरन छटता कोन्या, छंद जैकरन छटता कोन्या, बीरा की मति न्यारी। राव भरतरी, राव भरतरी ने जोगी करगी, वा थी पिंगला नारी। राव भरतरी ने जोगी करगी, वा थी पिंगला नारी। क्यों ठुकराया था ले पिया तेरी, क्यों ठुकराया था ले पिया तेरी, रोवे प्राणों प्यारी। कर ले ना बदकार यार का, जिसते जोड़ी यारी। कर ले ना बदकार यार का, जिसते जोड़ी